देखो सा, राम राम सा, के दारूड़िया दिमाग रा बड़ा तेज होया करे, क्योंकि एक दारूड़ियो होतो जको पूरी 25,000 में एक आपरे गाय लेन आयो। गाय घरे लेन आयो ने गाय बेटी बेवा उठो, बेवा उठो करे, ब्यावे नी। का आपरे दारूड़ी कांई कियो, एक गयो भोमिया जी री थान माथे एक फूटरो जागण बोल दियो के भोमिया जी महाराज, म्हारी गाय बेवण दइयो, हूँ थोरे 10,000 रो जागण रखा देऊँ। हुआ उठे हूँ भोमिया जी महाराज ने हिलोम कर परो ने गयो पाबू जी रे थान माथे। पाबू जी, पाबू जी, थे म्हारे गाय बेवड़ा दइयो, मैं थारे 20,000 रो जागण रखा देऊँ। हुआ पाबू जी महाराज ने हिलोम कर बीजो गयो देवी रे थान माथे। देवी, देवी, म्हारे गाय बेवड़ा दइयो, मैं थारे 35,000 रो फूटरो जागण रखा देऊँ। का हुआ उठे अरदास करन, हिलोम करन उठे हूँ गयो परो फूटरो भाई गोगी जी रे थान माथे। गोगा जी बाप जी, म्हारे गाय बेवड़ा दइयो, फूटरो थोरे 50,000 रो जागण रखा देऊँ। जिते बिने घरवाली ने ठा पड़्यो के हणो हणो पति देव, थे के पूरी 1.5 लाख री जागणो तो दराई दी, गाय तो खाली है 25,000 री। के भोली जागणो दरावे कुण है, हूँ तो इयों देवता ने ढोसे में लूँ, ढोसे में। थू खुरिया तो आवण दे, पसे हूँ एकलो ही लोठो।